नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, टूरा रिक्शा वाला यानी प्रकाश अवस्थी, प्रकाश अवस्थी के मया 3 फिल्म अवइया हे। ये फिल्म के शूटिंग अभी छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह म चलत हवय। ये फिल्म के बारे म अगर आप मन नइ जानत हो संगवारी, तो आज हम अपन ये वीडियो के जरिए आप मन ला बताबो। दरअसल प्रकाश अवस्थी खुद बताही कि ये पिक्चर म कोन-कोन अभिनेता मन ह, कोन-कोन कलाकार मन ह काम करत हे अउ ये फिल्म के शूटिंग अभी कहाँ चलत हे, ये जम्मो बात ला प्रकाश अवस्थी ह अपन वीडियो के जरिए आज बताही। तो चलो संगवारी हो, मैं बिना देर करे हुए सीधा प्रकाश अवस्थी के पास लेके चलथों। अउ प्रकाश अवस्थी बड़ा सुग्घर अपन छत्तीसगढ़िया अंदाज म सब्बो झन ला फिल्म के कलाकार से मिलवावत हेवे। तो चलो संगवारी, देखव ये वीडियो। हाय दोस्तों, नमस्कार। मैं हूं प्रकाश अवस्थी, यानी आप मन के चहेता कलाकार टूरा रिक्शा। और आज मैं हूं मया 3 के सेट में, और ये फिल्म ला सतीश जैन जी डायरेक्ट करे रहिस हे। और ओमा मैं और बहुत सारा छत्तीसगढ़ के दिग्गज कलाकार मन रहेन। मैं, अनुज, प्रीता, रीमा, पुष्पेंद्र सिंह, संजय महानंद, मनमोहन, सतीश जैन जी डायरेक्टर, रॉकी भाई मोर साथ में को-प्रोड्यूसर। तो कुल मिलाकर के एक जबरदस्त मूवी बने रहिस हे और आप मन बहुत मया दे रहे हो। अब फिर से मैं भी लाइव हूँ मया 3, जो मया 2 के बाद में, मया 2 ला भी आप बहुत मया देव, दुलार देव। अब मया 3 बनत हे, मया 3 में भी मोर एक बहुत ही दबंग कैरेक्टर है। और ये दारी ये फिल्म में मोर छोटे भाई जो बने हैं, वो है नितिन ग्वाला। नितिन ग्वाला जो है वो इंस्पेक्टर के रोल में है और नितिन जो है मोर छोटे भाई बने हैं। ये पहले भी फिल्म कर चुके हैं नितिन ग्वाला। और बहुत ही ट्विस्ट वाली फिल्म है। और जो इमोशन, जो ड्रामा आप मन मया में पहली देखे हो, मया 2 में देखे हो, वो आप ला देखे ल मिलही। क्रांति जो है, क्रांति जेन ला आप बहुत सारा फिल्म में देखे हो, मार डारे मया से लेकर के, हस झन पगली से लेकर के, तो ये फिल्म में एक बहुत ही, अभी कैरेक्टर के नाम नहीं बता, लेकिन बहुत ही जबरदस्त कैरेक्टर करत हे। ये छुटंकी, ये मोर बहन बने हैं आस्था। अभी आप एला कौन सा फिल्म, इश्क मा रिस्क में देखे हो आप, तो ये है मोर बहन बने हैं। ये कैमरा यूनिट है, मुंबई के पूरा यूनिट है, कैमरा यूनिट है। रेनू जी फिल्म ला डायरेक्ट करत हैं। रेनू जी बैठे बिजी है, मैं डिस्टर्ब नहीं कर रहा हूँ। मुंबई से हैं और एफटीआई से हैं, तो बहुत ही जबरदस्त काम होथे। और जय भाई साहब हैं, जय भाई साहब। Thank you. Film में कैमरा भी और डायरेक्शन में भी हैं, तो बहुत जबरदस्त फिल्म बनत हे। मैं का बताऊं, अब मोला अतका खुशी होथे। और ये फिल्म में जो इमोशन, ड्रामा, एक्शन जो निकल के आथे ना, एक्शन ला जॉनसन अरुण तम्बी करे हे। ओला आप मया 2 में भी देखे हो, मया में भी देखे हो, तो जो निकल के आथे ना, वो कमाल है। अब मैं एक विलेन से मिलात हूँ आप ला, जेन ला आप बहुत सारा फिल्म में देखे हो आप, अजय पटेल। कलेक्टर साहब, आपसे गजब के विलेन है, गजब के बॉडी है, और ये विलेन करत है। ये कौशल भाई है, अभी कलेक्टर के रोल करत है। भाई पुष्पेंद्र सिंह के बारे में का बताऊं, जी, जी, कुछ बोलना ही बेकार है, है ना? और अब आ गए, बेकार है आदमी, काबर बेकार है आदमी, तो ऐसे है कि हर फिल्म में आप देखो लगभग सब लोगन ला जय जोहार। और भैया के फिल्म करत हों, आप मन जरूर देखहू मया 3। अब मैं मिलात हूँ एक ऐसे कैरेक्टर से, जेन ला आप अभी, एक ऐसे कलाकार से, जेन ला आप अभी चल हट कोनो देख लिही में देखे हो, धांसू रोल में क्लैपिंग बजाए हो, ताली बजाए हो। अब ये फिल्म में जब आही तो अब का कर दूं पता नहीं है, ऐसे कैरेक्टर करत हे अंजलि। संगवारी मन ला जय जोहार। हमन अभी हावन मया 3 के शूट में, अउ बहुत मजा आथे। अउ ए दरी मोर लुक ना एकदम धमाकेदार वाला अलग ही देखे बर मिलही आप। सर, सर, अब मैं मिलावत हूँ ऐसे कॉमेडियन से जो ये फिल्म में आप ला सरप्राइज देने वाला है, वो है संजय महानंद। हर हर महादेव, जय भोले, जय जोहार संगवारी हो। आप मन मोला देखे हो मया पिक्चर में रेमटा के रूप में, एक अद्भुत, एक अलग कॉमेडी के स्तर के हमर फिल्म रहिस हे। अउ मया 3, अभी हम बनात हन मया 3। मया 3 में आप मोला बिल्कुल ही अलग कॉमेडी से विपरीत कैरेक्टर में देखहू। तो याद रखहू, मया 3, छत्तीसगढ़ करही टैक्स फ्री। ये सुब्रत दादा मोर चाचा के रोल में हे और बहुत ही अच्छा कैरेक्टर हे दादा के। बहुत बड़े बड़े डायलॉग हे, इतना डायलॉग कि बोल नहीं पाए वो। बोल नहीं पा रहा हूँ। ये असिस्टेंट डायरेक्टर अन्नू, ये भाई कौशल असिस्टेंट डायरेक्टर, बहुत बिजी है अभी, बहुत दोनों की सीटिंग वहाँ रहेगी ना। हरियर चश्मा लगा के घूमत हे। Thank you. अब दो तीन कैरेक्टर हे जेकर से आप लोग मैं मिलावत हूँ। वो कैरेक्टर जो है, एक तो मोर मौसी बने हे और एक जो छोटे बहू के कैरेक्टर में है जागृति, माने छोटे हीरोइन है, ओकर से मैं मिलावत हूँ। तो ये है हमर मौसी, ये मौसी बने हे गायत्री, है ना? और ये, हाँ, जागृति, जो कि छोटी हीरोइन है और बहुत जबरदस्त आर्टिस्ट है। अब मैं आप ले मिलावत हूँ फाइनली मोर हीरोइन से। आप मोर हीरोइन, अच्छा, ये फिल्म में प्रोड्यूस करत हे लक्ष्मी जायसवाल जी, नितिन ग्वाला और तरुण, सब मिलजुल करके एक सरकार बनत हे। तो नितिन ग्वाला के भाई हैं जो कि पूरा प्रोडक्शन, पूरा डिपार्टमेंट संभालत हैं। भाई मनीष ग्वाला जी, जो कि यहाँ पे डोंगरगढ़ के आसपास हम शूटिंग करत हन, पूरा मैनेजमेंट यही देखत हे भाई। पूरा गांव के सहयोग मिलत हे। और अब मैं आप ला मिलात हूँ, ये कैमरा टीम जो मुंबई से आए, भाई गौतम, ये खुद ही हीरो है। प्रकाश सर, सब कुछ, सब गुण संपन्न एक्टर। अब ये हमर पूरा टीम है। ये भांटो है, भांटो। अब भांटो पूरा पूरा दौड़ दौड़ के काम करत रहिथे। और ये हमर टीम है, मेकअप टीम। अब मैं आप ला मिलावत हूँ, मोर हीरोइन कहाँ बैठे है, मोर हीरोइन कहाँ है, कहाँ बैठे है, मोर हीरोइन कहाँ लुका है, मोर हीरोइन कहाँ, मोर हीरोइन सुते है जाके कमरा में। बोल रहन दे, बाद में देखाहूँ। अभी वो सोए हुए हैं, उसका शॉट नहीं है तो ओला डिस्टर्ब करना ठीक नहीं, मैं बाद में मिलाहूँ। लेकिन मित्रों, ये तय है कि एक शानदार जबरदस्त फिल्म बनत है, ये आपको मैं विश्वास दिलाना चाहता हूँ। और जब ये फिल्म आही तो आप मन के उम्मीद में खरा उतरबो, ये तय है। आप विश्वास करो, कमाल के फिल्म बनत है। जय हिंद, जय छत्तीसगढ़।